ऐसा ही एक जानी माथ पर टोकरी लेके यह लटका झटका मार लटकावत यह बाजार में जात रही। तब तक ले हमारा कलामुद्दीन भी ऐसा एगो लइका कहता के मैडम क्या ले ऐसा बात बा कि तहर सामान जन अपन बड़ा बढ़िया लगता। ए दिनेश बाबा ए बिहारी जी है तनी एक तनी सही रेट से बताओ ना तनी हमरो लेवे के झूठ तहर खेत बाकी बाटे अभी कोरा बतावा कौन भाव से झूठ तहर खेत बाकी बाटे अभी कोरा बतावा कौन भाव से बेचलू परोरा बतावा कौन भाव से झूठ तहर खेत बाकी बाटे अभी कोरा बतावा कौन भाव से झूठ तहर खेत बाकी बाटे अभी कोरा बतावा कौन भाव से बेचलू परोरा बतावा कौन भाव से सब चीज तता ठीक है बा तहर है डिजाइन देख के सबकर मन घायल हो गई सब केहू बीमार हो गई बा। ए बाबा राजनो भैया हमारा पर दीवाना रहले कलामियो दिन दीवाना रहले छोटका प्रमोद हो कम हमरा के चाहत ना करेला। अच्छा तो का हो जाई माल को तो छोड़ दे रे न साइड बावे ठीक बाकी रखल बाड़ू तोप के मनवा बिगड़ल बाड़ू ऐसा चीज रोप के साइड बावे ठीक बाकी रखल बाड़ू तोप के मनवा बिगड़ल बाड़ू ऐसा चीज रोप के है हमारा कलामुद्दीन भैया के है झोरा दंदा तन बहुत बना इहो इनकरो मन बदद हो जाता भरबू की खाली रही हमरो ई झोरा बतावा कौन भाव से भरबू की खाली रही हमरो ई झोरा बतावा कौन भाव से बेचलू परोरा बतावा कौन भाव से बेचलू परोरा बतावा कौन भाव से बेचलू परोरा बतावा कौन भाव से हे बाबा जाओ ना राम प्रसन्न हमारा दिनेश बाबा की तरफ से बहुत सुंदर कलाकार और
हई प्रमोद बाबा इहो के कमरा है यहाँ के देखे में तो सीधा साधा लगे लेकिन भीतरी से बड़ा चोटा बच के रही हो। खेत तहार उभड़ खाबड़ बीच ही इनार बा देखी के पोजीशन सारा लोग बा बीमार बा हई क्या कहूँ हई ऊपर कहाँ हई कटरा ऊंच बा हई नीचे कहाँ खा लगता हो ए बबुआ रसीला हाँ हई धरो हाथ भदवारी में बबुआ हमनियो के दू प्राणी बाड़ी से बड़ा गजन बा अच्छा तने भावे से हमरो घरवा तने पहुंचावल करो बबुआ तई में हम का करी हई सामान ही बाड़ी जितना तूरे के उतना तूर न ले खेत तहार उभड़ खाबड़ बीच ही नार बा देख के पोजीशन सारा लोग बा बीमार बा जीभ पानी आइल कहे चाटे के कटोरा बताव कौन भाव से जीभ पानी आइल कहे चाटे के कटोरा बताव कौन भाव से बेचलू परोरा बताव कौन भाव से सुना हई बुढ़वा एगो बैठल में करो के तनी बता दो तनी कर दे दा के मन गिल हो जाए अरे बाबू की दे डाढ़ फोन कहले सलेंद्र शर्मा सही रेट बोल के तनी सा दिखा द रानी भीतरी से खोल के तनी सा दिखा द रानी भीतरी से खोल के तनी सा दिखा द रानी भीतरी से खोल के कहले सलेंद्र शर्मा सही रेट बोल के तनी सा दिखा द रानी भीतरी के खोल के तनी सा दिखा द रानी भीतरी से खोल के तनी सा दिखा द कहले रसीला हमारा चाहे थोड़ा थोड़ा बताव कौन भाव से कहले साहिल हमारा चाहे थोड़ा थोड़ा बताव कौन भाव से बेचलू परोरा बताव कौन भाव से बेचलू परोरा बताव कौन भाव से बेचलू परोरा बताव कौन भाव से झूठ तहर खेत बाकी बाटे अभी कोरा बताव कौन भाव से छोट बाबू ओमे मना नहीं है झूठ तहर खेत बाकी बाटे अभी कोरा बताव कौन भाव से बेचल परोरा बताव कौन भाव से